कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. भटकळच्या मुरीन कट्ट्याचे परत बांधकाम आणि तोडफोड प्रकरण. कारवार. आज विरोधी पक्षनेते आर अशोक हेमगेल्या नेतृत्वासकल जाल्ल्या भव्य आंदोलनात भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी सहभाग घेतलो. या आंदोलनात भटकळात हजारो भाजप कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी भाग घेतलो. भटकळच्या प्रमुख रस्त्यावेल्यान आंदोलनाची भव्य मोर्चा फेरी काढली. मुरीन कट्टा हे हिंदूच्या धार्मिक श्रद्धा आणि भक्तीचे स्थान असा. या स्थळाक भेट देऊन पळवणी केली. नंतर जिल्हाधिकारी मार्फत सरकाराकडे दुष्कर्मीक अटक करचे तसेच मुरीन कट्ट्याचे परत निर्माण करचे मागणी निवेदनामार्फत केली. ह्या वेळार माजी मंत्री श्री शिवानंद नाईक, माजी आमदार श्री सुनील नाईक, श्री सुनील हेगडे, जिल्हाध्यक्ष श्री एन.एस. हेगडे, उत्तर कन्नड प्रभारी श्री सिद्धरामण्णा, जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी, मंडळ अध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस आणि हजारो हिंदू कार्यकर्ते उपस्थित आशिल्ले. तसेच आज भटकळात तिसरे काढूक गेल्या 11 जणांच्या मृतांच्या कुटुंबाक राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक, विरोधी पक्षनेते आर अशोक आणि खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी भेट देऊन कुटुंबाचे सांत्वन केले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. भटकळात तिसरे काढूक गेल्या 11 जणांची मृत्यूची दुःखद घटना. कारवार. आज मंत्री मंकाळ वैद्य आणि जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया हेमी मृतांच्या कुटुंबाक मदतीचे चेक वितरित केले. सरकाराकडच्यान 5 लाख, मत्स्य विभागाकडच्यान 10 लाख, मंत्री वैद्य हेमकडच्यान प्रत्येकी 1 लाख आणि मंत्री वैद्य हेमगेल्या बँकेकडच्यान 50,000 रुपयाची मदत जाहीर केली. अनाथ भुरग्यांच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी मागिली. तेमी जितले शिक्षण घेतले तो सगळो खर्च हांव करतलो असे मंत्री मंकाळ वैद्य हेमी सांगले. या वर्साक मागलो वाढदिवस 5 जूनाक असा, पूण ह्या वेळा खंयचो बी वाढदिवस साजरो करचो ना. या दुर्घटनेत आई बाबाक गमावून अनाथ जाल्ल्या भुरग्याक घर बांदच्याक हांवें 5 लाखाची मदत केला. या वर्साक तांच्यासाठी एक स्वताचे घर बांधून दितलो. तसेच सहकारी बँकात रोजगार उपलब्ध करून दिवचे आश्वासन तेमी दिले. आज मदतीचे चेक वितरित केल्यानंतर पत्रकाराकडे उलयताना मंत्री मंकाळ वैद्य हेमी ही माहिती दिली. ಅಲ್ಲಿ ಕನ್ನಡ ಶಾಲೆ ಹೈಸ್ಕೂಲು PU ವರೆಗೆ ಹತ್ರ ಉಂಟು. ಅದಾದ್ರ ಮೇಲೆ ಎಜುಕೇಶನ್ಗೆ ಎಲ್ಲಾದರೂ ಹಾಸ್ಟೆಲಿಗೆ ಸೇರಿಸೋದಾದ್ರೆ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಬೇಕು. ನಾವು ಖಂಡಿತ ಎಜುಕೇಷನ್ಗೆ ನಾಡೇನೆ ಮಗನ ಕೊಟ್ಟರು ಏನು ಓದ್ತದೆ ಅದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿಸ್ತೀನಿ. ಒಂದು ಒಳ್ಳೆ ನಿಮಗೆ ದೇವರು ಕೊಟ್ಟಿದ್ದು
ನೀವು ಒಳ್ಳೆ ಮಾಡಿ ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿ ದಯವಿಟ್ಟು. ಎಲ್ಲಾದ್ರೂ ನಾನು ಹೇಳಿದೆ, ನಾನು ಕೆಲಸ ಸೆಕೆಂಡ್ ಇಯರ್ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಪಾಪ HLP ಕೆಲಸಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ಇವರು ಡಿಗ್ರಿ ಮುಗಿದಿದೆ, ಅವ್ರದ್ದು PUC ಮುಗಿದಿದೆ. ನಾನು ಹೇಳಿದೆ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಹತ್ರನೇ ಇದ್ದಂಗಿದೆ, ಕೆಲವು ಎಲ್ಲಾದರೂ ಮಾಡುವ. ಮತ್ತು ಇವರು ಒಬ್ಬರೇ ಅಲ್ಲ, ನಾನು ನೋಡ್ಕೊಂಡು ಮಾತಾಡ್ತೇನೆ. ಒಬ್ಬರಿಗೆ ಆದರೆ ನಾನು ಇಲ್ಲೇ ಘೋಷಣೆ ಮಾಡಿಬಿಡ್ತೇನೆ ಜಾಬ್ ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಅದೆಲ್ಲ ನೋಡಿಕೊಂಡು ಮಾಡುವ ಅಲ್ವಾ? ಹೇಳಿದ ಮೇಲೆ ಮಾಡಬೇಕು. ಒಬ್ಬೊಬ್ರು ಒಂದೊಂದು ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಸೊಸೈಟಿಯವ್ರು ಒಬ್ಬೊಬ್ರಿಗೆ ಒಂದೊಂದು ಕೆಲಸ ಕೊಟ್ಟರೆ 11 ಮನೆದು ಸಾಲ್ವ್ ಮಾಡ್ಬೋದು. ಅದು ಏನಾದರೂ ಮಾಡ್ತೀನಿ, ನಾನು ಅದು ಹೇಳೋದಿಲ್ಲ. ಈಗ ನಮ್ಮ ಕೈಯಿಂದ ಆಗುವಂಥದ್ದು ಮಾನವೀಯತೆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಮತ್ತೆ ಓದಲಿಕ್ಕಂತೂ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ನಾನು ಸಹಾಯ ಮಾಡ್ತೀನಿ. ಯಾವುದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಇದಾಗೋದಿಲ್ಲ. ಮಾಡಬಾರ್ದು, ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ನಾವಿದ್ದೇವೆ. ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಕಡೆ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಮನೆಗೂ ಬರ್ತೀನಿ. ಇಲ್ಲೇ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ गणेश गुडीत माणसा खातीर जनावरांची हत्या. गोरक्षका खंयच्यान पोलिसांक माहिती. कारवार. जोडा तालुक्यांतल्या गणेशगुडी हिंगा माणसा खातीर जनावरांची हत्या केल्याची घटना मुखार आयली असून रामनगर पोलिसांन घटनास्थळार भेट दिवन फुडली कारवाई सुरू केली. जनावरांची हत्या झाल्याची माहिती मेळताच गोरक्षक अरुण कार्मेकर, विश्वनाथ नाईक, संतोष सावंत, अभिषेक नाईक, दिवाकर कुंडलकर, कमलाकर देसाई आणि दीपक गावडा हांगेल पथकान घटनास्थळार भेट दिवन घटनेची खात्री केली. नंतर तेमी तात्काळ पोलिसांक माहिती दिली. ही घटना गणेशगुडी हिंगा चांदकुट्टी आणि रफीकुट्टी हांगेल्या घराच्या आवारात घडिल्ल्याचे सांगती आसात. हत्या केल्ल्या जनावरा लागीं आणि एक जनावर बांधून दवरिले. त्या जनावराची सुद्धा माणसा खातीर हत्या करची शक्यता व्यक्त जाती आसा. घटनेची माहिती मेळताच CPI चंद्रशेखर हरिहर, PSI महांतेश तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हेमी घटनास्थळार भेट दिवन पळवणी केली. या प्रकरणी रामनगर पोलिसांन दोघां विरुद्ध गुन्हो दाखल केलो असून फुडलो तपास सुरू केल्याची माहिती मेळ्ळा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळटात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मेळटात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. ನಾನು ಇವತ್ತು ಈ ಮುರಿನಕಟ್ಟೆ ದೋಷ ಪ್ರಕರಣವನ್ನು ವಿರೋಧಿಸಿ ಅಲ್ಲಿಯೇ ಮರುನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ಏನು ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೂ ಪ್ರಾರಂಭದಲ್ಲಿ ಮೊನ್ನೆ ನಡೆದಂತ 24ನೇ ತಾರೀಕು ಶಿರಾನಗೆತ್ತು ನದಿಯಲ್ಲಿ ಸುಮಾರು 16 ಶೋಕ ಸಾಗರದಲ್ಲಿ ಮುಳುದಂತ ಸಂದರ್ಭ. ಆ ದಿವಸ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಅವತ್ತು ಅಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಸಾಂತ್ವನ ಹೇಳುವುದರ
ದಿನ ಸಂಜೆನೆ ಅನ್ಯ ಕೋಮಿನ ಮುಸ್ಲಿಮರು ಕೇವಲ ಒಬ್ಬ ವಿಡಿಯೋವನ್ನ ವೈರಲ್ ಮಾಡುವುದನ್ನ ಗಮನಿಸಿಕೊಂಡು ಏಕಕಾಲಕ್ಕೆ ಸುಮಾರು 2,000ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಸೇರಿ ಅದನ್ನ ದೋಷ ಮಾಡುತ್ತನ್ನ ಇವತ್ತು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಖಂಡಿಸ್ತಾ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ 3,000 ಸಂಖ್ಯೆ ಏಕಕಾಲದಲ್ಲಿ ಸೇರ್ತಾರೆ ಅಂತಂದ್ರೆ ಇದು ಪೂರ್ವ ನಿಯೋಜಿತ ಅಂತ ಹೇಳಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಬಂಧುಗಳೇ, ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಮತ್ತು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಪರಿವಾರ ಸಂಘಟನೆ ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಇವತ್ತು ಆಗ್ರಹಿಸ್ತಾ ಇದೆ.